ओलग्गी जोहार हुरमरिन, एकासे रअदर? एन घोखदन का नीम हुरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना एन निमन कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता ओन्टे बेंजा डंडी मेन्तओन हाँ। अक्कुन बेड़ा गा मा बरचकी रई बेंजा गही मुन्दा एन इन्ना नीदिम रहचकन ख़ने एंगा गे बेंजा डंडी याद बरचा, आंगे ना इन्ना एन निमन बेंजा डंडी मेन्ता बेद्दा लगदन। नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा झुकना गही चिहुट ननके हाँ। एरा डंडी गही जे भाव रई, डंडी एन्देर कत्थन बअना गही चिहुट नना लगी। अदी गही पत्त नू इन्ना एन निमन तेंगोन का ई डंडिन ने पाड़की रई और एन्देर गे पाड़की रई और ई डंडी नू एन्देर बअना गही चिहुट नंजका रई। अदी गही पत्त नू इन्ना एन निमन ई वीडियो नू एदओन हाँ। तो एरा वीडियो नीम ओरे ती मुंजा गाटी एरना गही चिहुट ननके। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई ओ रे जिया, ओ रे का। आया भितरी भितरी जिया ओले भितरी भितरी कया ओले भितरी भितरी जिया ओले। ई ओ रे जिया, ओ रे का। आया भितरी भितरी जिया ओले भितरी भितरी कया ओले। ई परी ता ओले नन रजी दुनिया ई रे जिया ओले नन नी दुरु ई रे कया ओले नन नी दुरु ई रे। ई परी ता ओले नन रजी दुनिया ई रे जिया ओले नन नी दुरु ई रे कया ओले नन नी दुरु ई रे। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झुकचकर हन हाँ। एरा ई डंडी नू मना अंगी का बेंजा उक्की रई, आ कुकोय हूँ पाड़ा अंगी, अदी गही जिया उल्ता हूँ कत्था मना अंगी, संगे संगे ओन्टे अयंग गही जिया उल्ता कत्था हूँ हिके का अयंग जे रई चाहे बिंजरऊ कुकोय जे रई आद तंग्है जिया उल्ता कत्थन बई का ओहरे जिया, ओहरे काया, भितरे भितरे जिया उली, जिया ओलनन ने हूँ मा ईरी, मतलब कि परेता ओलेनन राजी दुनिया ईरी मुन्दा जिया ओलनन ने हूँ मल ईरी, मल एरनर, एन्ने लेखा कत्थन ई डंडी नू बाचका रई। मुन्दा इसन एरा, इसन सिर्फ बाचका रई का ओहरे जिया, ओहरे कया, भितरे भितरे जिया उली, परेता ओलनन राजी दुनिया ईरी, जिया ओलनन ने दूर ईरी, यानी कि बअना गही कत्था रई इसन का ओन्टे अयंग अरा ओन्टे बिटी गही मझी नू, आर गही जिनगी नू, आर गही मझी नू एन्देर एन्देर कत्था मनी हअन। एकासे ओन्टे चेड़ा कुकोय ओन्टे एड़पा नू जनम करम हुई अरा अदिन उन्दुल बेंजरअर की नन्नर गुइया काना मनी। अन्नेम नन्तरा ओन्टे अयंग गही जिया नू हूँ कत्था मनी का आद तंगदन पूसई परदई अरा हुरमी लेखा लूर बुद्धिन आद अदिगे चिई, तंगदा गे चिई। मुन्दा उन्दुल एन्ने उल्ला बरई का अदिन आद अयंग जे रई आद नन्नर गुइया एन्देर बिंजी चिई, बीसी चिई बअना गही मतलब। हाँ, तो इसन इन्दा दुखे गही कत्था हिके। मुन्दा नन्तरा ख़ोंड़हन ता ओन्टे रीत हूँ हिके का कुकोय ख़द्दरिन बेंजरअर की नन्नर गुइया काना मनी। मुन्दा इवंदा जे अयंग अरा बिटी गही मझी नू इवंदा लोला चोन्हा अरा आर गही मझी नू इवंदा जे लगाव रई अदिन अम्बर की नन्नर गुइया काना मनी। अदिन ओन्टे अयंग अरा बिटीरिम अख़आ ओंगनर का जिया नू इवंदा दुखे लग्गी हअन बअना गही मतलब जिया नू एका लेखा दुखे मना लगी, एका लेखा सुखे मना लगी। अदिन ओन्टे अयंग अरा बिटी दिम ई डंडिन दव लेकन बुझरअर अरा घोखअर की बुझरआ ओंगी। हाँ, तो एन घोखदन का नीम एंग्है तिंका डंडिन दव लेकन झुकचकर हअन अरा ई डंडी गही जे माने रई, अदी गही जे भाव रई, अदिन नीम तंगआ ती दव लेकन बुझरआ ओंगदर। खासकर ई डंडिन ओन्टे अयंग अरा बिटी दिम दव लेकन बुझरआ ओंगी। हाँ, तो ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे। वीडियो निमा गे दव लगिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनलन हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन एंग्है वीडियोन एरा गे।